हाय गैस मो ना जगन्नाथ बेला आपण मैंने के अछ मो आशा आपण मैंने भल थो एक भल थाऊ मु भल अच्छी आज सकाल भिड़ स्टार्ट कलिनी आपण मैंने बाड़ी पाखु आम परिवार बाड़ी पाखु भिड़ स्टार्ट कलिनी आपण मैंने एजन कर आज मु बहुत खुशी अच्छी केने आम घर छात पड़ी आपण मैंने शेयर करमी भाविनी चलतु देखा आम घर छात केते काम आगी छात पड़ुची केते पड़ी छात मु बाड़ी अच्छी परिवार बाड़ी आपण मैंने आज सकाल भ्यूज आपण मैंने शेयर करुच्ची आग कैमेरा कर देखु ये भिडियो भल लगी कमेंट जनते भूलब नहीं किए जिला देखुच कमेंट जनब आग कैमेरा कर देखी आज पाग गैस देखा सकाल पाग यहाँ केते सुंदर भ्यूज आसूची आपण मैंने देखिपार आम खंडबाड़ी आ गोटे टिके मन दुख केने ए मका गछ आपण मैंने शेयर करी एटा अंडिया पशी खाई देइची मते बजू मन दुख लगुच आपण मैंने शेयर कर देखु केते खाई देइची आ देखिपार ये सब अंडिया खाई देइची आपण मैंने देखिपार क्या गछ अंडिया खाई देइची बहुत मन दुख होउची देखिपार बादाम केते नगाई आम आपण मैंने देखिपार जो काली मो बो गोबर छिंची रखी दीथ तीन अंडिया पशिची बाड़ भांगी ये जो मो बो गोबर छिंची देची आउ सकाल पाग मत भल लगुच आपण मैंने देखिपार चलतु घर बहुत मन दुख होउची चलतु जीवा घर को छात उपर जीवा केते काम आगी आज 8टा टाइम हम भिडियो स्टार्ट करनी क्या मुझे नुआगा जाइनी सब जिनस आनते आगे फाँका मिली मुझे भिडियो स्टार्ट कर दिए चलतु छात उपर जा केटा काम आगी आपण मैंने शेयर कर देख चलतु आगे देखिपार चलतु देखिपार ए गोड़िया मोटर बसी आपण मैंने देखिपार ये मोटर जाऊँगी छात उपर पानी देखिपार केते सुंदर माछ मारुची आपण मैंने देखिपार ये चून पकित हम मत ये सब पाख टे सफा करी गछ डाल अच्छे यहाँ काटिदे माछ चाष करमी भावुची चलतु किस हूँ आपण मैंने देख नेक्स्ट भिडियो आज चलो छात उपर जा किस केते काम आगी आपण मैंने शेयर कर चलतु हाय गैस मु छात उपर पहुँची जाइए अधे काम सड़ी जाड़ काम बाकी अच्छी मसाला सर्ट पड़ी आउ थे गुड़ा होची तापरे एपर काम मिस्त्री माने सब सम्मान करुची मु बहुत संपन्न थिला माने बेलकुनी काढ़ी डिजाइन करी काम माने घर काम करके आज मो संपूर्ण पूर्ण है बहुत मु खुशी अच्छी आपण मैंने काम हो कमेंट जन हाथ गुड़ा हो मेसीन माने बेसी बड़ छाट पड़ो मेसीन आसे आम बेलकुड़ी छाट पड़ो ये जो बेसी मनुष्य नहीं पड़े आसी छाट पकई दिखाऊँगी बहुत मु आज खुशी मारूची आपण मैंने किए माने पाका काम करते जाऊ किए कमेंट जनब केते बजु कष्ट आपण मैंने जानू जी जाऊ ये जानी बजु कष्ट चलतु देखा भिडियो एंजॉय करवा आपण मैंने एंजॉय करूँ गैस टे सीमेंट सर्ट पड़ी आउ थे बाड़ी
ପକାଉଛି ଆଉ ଥରେ ଗୁଡ଼ା ହେବ। ଆଉ ଟିକେ ସିମେଣ୍ଟ ଅଛି। ଏପଟେ ଦେଖିପାରୁଛ କେତେ ବାଟ କାମ ହେଇ ପଳେଇ ଆସିଛି। ଆଉ ଅଳ୍ପ କାମ ବାକି ଅଛି। ଚାଲନ୍ତୁ ଯିବା କେତେ କାମ ହେଇଛି ଦେଖିବା। ଆପଣମାନେ ସେୟାର କରିମି। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିପାରୁଛ କେ ଧାରା ହେଉଛି କେ କାମ ହେଉଛି ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ। ଆଉ ଅଳ୍ପ ଅଛି ନାକୁ ଟିକେ ପକା ହବ। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଛ କେ ଭଡ଼ା ହେଉଛି କୋଡ଼ା ତାଙ୍କ ମିସ୍ତ୍ରୀ କୋଡ଼ା ଅଛି ତାପରେ ଗୁଡ଼ା ହବ। ଆଉ ଏଟିକି ସିମେଣ୍ଟ ଗୁଡ଼ା ଅଛି ଏଟିକି ହବ ନାହିଁ। ଆଉ ଦୁଇଟା ଟିକେ ଗୁଡ଼ି କାମ ହବ। ଚାଲନ୍ତୁ। ହାଇ ଗାଇସ୍, ମୁଁ ସନ୍ଧ୍ୟା ଟାଇମ୍ ଭିଡ଼ିଓ ଷ୍ଟାର୍ଟ କରିନି। ମୁଁ ଗୋଟେ କାମ ଥିଲା ଏ ଯେଉଁ ମୁଁ ପଳେଇ ଯାଇଥିଲି। ଏଇ ଛାତ ପକା ହେଉଥିଲା ମୁଁ ପଳେଇ ଯାଇଛି। ଆଉ ମୁଁ ଆସି ପହଞ୍ଚିନି ଦେଖି ଛାତ ପକା ସରିଯାଇଛି। ଚାଲନ୍ତୁ ଆପଣମାନେ ସେୟାର କରୁଛି। ଆଉ ଚାଲନ୍ତୁ ଆଗ କ୍ୟାମେରା କରି ଦେଖି ଦେଉଛି। ଦେଖିପାରୁଛ ଛାତ ପକା ସରିଯାଇଛି। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବ ଏଇଟା ପୁରୁଣା ଛାତ। ଏଇଟା ଖାଲି ଯୋଡ଼ା ହେଇଛି। ଦେଖେ ହଁ ଶୁଖି ଯାଇଛି। ପମ୍ପ ଲାଗୁଛି ଏଇ ଯୋଗୁଁ ଶୁଖି ଯାଇଛି। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଛ କେତେ ସୁନ୍ଦର ଭ୍ୟୁ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଛ। ପୁରା ସୁନ୍ଦର ବାଜିଯାଇଛି। ଏଇଟା ଦେଖ ଏପଟ ଅଣ୍ଟମଣ୍ଟା ପାଚିବ ଚୁଡ଼ି ଖିଆ ହବ ଡାଇରେକ୍ଟ। କୌଣସି ସନ୍ଧ୍ୟା ଟାଇମ୍ ଭ୍ୟୁ। ଟିକେ ମେଘୁଆ ଉଠିଛି ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବ ଏପଟ ଦିଗ। ଦେଖ ଆପଣମାନେ ବିଜୁଳି ମାରୁଛି ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବ। ଏକ ମେଘୁଆ ଉଠିଛି। ଆଉ ଦେଖି ଦେଉଛି ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ବାତାପି ଗଛ। ଦେଖେ କଷି ଦେଖ ଏଇ ଦେଖ ବାତାପି କଷି ଆସିଯାଇଛି। ଏଇ ତୁଡ଼ା ହବ ଖିଆ ହବ। ଆଉ ଗୋଟେ ଦେଖ କେତେ ବଡ଼ ହେଇଯାଇଛି ଦେଖିପାରୁଛ। ଦେଖିପାରୁଛ କେତେ ସୁନ୍ଦର ବାତାପି ଗଛ ହେଇଛି ଦେଖିବ। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଛ ଏକ ଭ୍ୟୁ ଅଛି। ଆଉ ମେଘ ହେଇଛି ପବନ ବଜୁ ଦଉଛି। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରିବ। ଦେଖନ୍ତୁ ଦେଖିଦଉଛି କେତେ ଆଉ ଚିପ୍ସ ଅଧେ ଉପକୁ ସରିଯାଇଛି ଆଉ ଅଳ୍ପ ଅଛି। ଆଉ କିସ କାମ ଲାଗିବ ସବୁ ଏଇଠି ଏଇ ପିଲ ଉଠାବ। ମାନେ ଶିଳିପାଚ ଘର ବନାହବ ଏଇସବୁ ଲାଗିବ। ନା ଆଉ ଚିପ୍ସ ଦରକାର ନାହିଁ। ଆଉ ଏଇ ଯାହା ଏଇ ସାଇଟ୍ କାନ୍ଥା ହେବ ଏତିକି କାମ ଆଉ ଶିଳ୍ପାଚ ହେବ। ଆଉ ଯେଉଁ କାମ ହେବ ନାହିଁ। ଆଉ ପଇସା ଟିକେ ସର୍ଟ ଅଛି ପଇସା ହେବ ଏ କାମ ହେବ। ଦେଖିପାରୁଛ ଆଉ ବଜୁ ମେଘ ଉଠିଛି ମୋବାଇଲ ଚାର୍ଜ ନାହିଁ ଚାର୍ଜ ବସାଇଦେବା। ଟିକେ ନୂଆଗାଁ ଯିବା ଅଛି ନୂଆଗାଁ ଯିବା। ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିବ କମେଣ୍ଟ ଜଣାଇବ। ଚାଲନ୍ତୁ ଚାଲନ୍ତୁ ତଳ ଯିବା। ମୋ ବୋଉ ଆସିଛି ନା ନାହିଁ ଆପଣମାନେ ଦେଖିବା। ଆଉ ମେଘ ଗୋଟେ ଗୁଣ୍ଡି ପକାଉଛି ଚାଲନ୍ତୁ ତଳକୁ ଯିବା। ଦେଖିପାରୁଛ ମୁଁ ତଳ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ଚାଲ। ନାଇଟି ଦେଇଦବା।
ଏଇଠି ଶୁଏ ଆପଣମାନେ ଦେଖି ଦେଇଥିଲି ଏକଲା ମୁଁ ଶୁଏ। ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ପୁରୁଣା ଘର ଯିବା। ଚାଲନ୍ତୁ ବୋଉ ଆସିମି।